एक समय के बाद था कि कृष्ण जी उद्धव जी के गोकुल भेजलन कि जाके तनी गोकुल के समाचार लिया व। तो उद्धव जी अलन ह आके वहाँ के कुल देखे लगले, कुछ समाचार जाने लगले। जब सखी लोग जानल कि कृष्ण जी के लग से एक जना उद्धव नाम के आयल बड़े व्यक्ति, तो आके जोरिया गए लोग ज्ञान के बात बता के वो लोग को भरमावे लगले। तो एक जनी सखी का कहतरी सुने के हमारी एगो रचना कि हम त जानी उधो कोनो ले अइला खबरिया, हम त जानी उधो कोनो ले अइला खबरिया, तू तया के छान दिहल ज्ञान के बजरिया, तू तया के छान दिहल ज्ञान के बजरिया। हम त जाने चाहत रहनी श्याम यही है कहिया, हम त जाने चाहत रहनी श्याम यही है कहिया, तू तया के खोल दिहला खाता औरी बहिया, तू तया के खोल दिहला खाता औरी बहिया। अरे बांधी के लवट जाऊ धो ज्ञान के गठरिया, हम त जानी उधो कोनो ले अइला खबरिया, हम त जानी उधो कोनो ले अइला खबरिया। अरे अगिया लगावे अइला उजरल पलानी में, ज्ञान कहाँ भावेला चढ़ली जवानी में। अरे अगिया लगावे अइला उजरल पलानी में, ज्ञान कहाँ भावेला चढ़ली जवानी में। आखिर एहू के तो होखेला उमरिया, हम त जानी उधो कोनो ले अइला खबरिया, हम त जानी उधो कोनो ले अइला खबरिया। अरे चली गईल शाम एगो रोगवा धराई, तहरा के भेजले बतावे के दवाई। अरे चली गईल शाम एगो रोगवा धराई, तोहरा के भेजले बतावे के दवाई। अरे ई रोग जाही जहिया मिली है संवरिया, हम त जानी उधो कोनो ले अइला खबरिया, हम त जानी उधो कोनो